कि आजकल फोना कइल का सैया छोड़ दिहलना आजकल फोना कइल का सैया छोड़ दिहलना दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना कि आजकल फोना कइल का सैया छोड़ दिहलना आजकल फोना कइल का सैया छोड़ दिहलना दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना सज पदके रोल सजनिया गई सजना को सजनिया आईने तेरा बड़ा हर जाए किसी से कोई प्यार न करे दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना देह दुबराइल अधी आइल बहू के खूब फिर मोहन सैया मुँह में न ढूके देह दुबराइल अधी आइल बहू के खूब फिर मोहन सैया मुँह में न ढूके हमार लगावले सनमा सैया तोड़ दिहलना हमार लगावले सनमा सैया तोड़ दिहलना दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना दिलवा कवन सोबतिनिया संगे जोड़ लिहलना। नमस्ते प्रणाम हर हर महादेव। नमस्ते प्रणाम हर हर महादेव। और आज हम रिकॉर्डिंग कर रहे हैं एक केस स्टूडियो पटना में और ये गाना कैसा लगा आप लोग कमेंट में जरूर लिखिएगा। और बहुत ही प्यारे बहुत ही अच्छे हमारे सिंगर आनंद अंजाना जी हैं। इनका बहुत सारा सैड सॉन्ग हिट है यूट्यूब पे आप लोग जाके देखिएगा तो। और ये मल्टी टैलेंटेड है। हम तन घबरा जनी बोले में कोई नहीं होता है सब। भोजपुरी बोलत तनी यहाँ के अंदर पूरा मतलब गाँव के लूर बा बजाऊं के आवेला कंपोजो करे के आवेला लिखूं के आवेला तो ये ऑलराउंडर है। और आप सबको भी रिकॉर्डिंग करवाना होगा तो आप मेरे नंबर पे कॉल कीजिएगा आप सबको मैं यहाँ तक पहुँचा दूंगी बगल में ही है। और इनका भी पेज है सिंगर आनंद अंजाना के नाम से जा करके वो सब फॉलो करी शेयर करी ढेर सारा प्यार दी। और हमरो बाटे